त संगवारी हो, आज हमन आ गे हन रायपुर पंडरी मार्केट के बीसी साड़ी में। तो संगवारी हो, गीता अउ मोर दीदी मन ह पहिली से अंदर चले गे हे, तो चलो चलथन अंदर। संगवारी हो, मोर दीदी के यहाँ छट्ठी कार्यक्रम हे, ओकर खरीदारी करे बर हमन आए हन। त संगवारी हो, जइसे मैं ऊपर जाके देखेंव, गीता अउ मोर दीदी ह भकवा गे रिहिसे, काबर कि भैया मन ह इतना सस्ता सस्ता में इतना सुंदर सुंदर साड़ी दिखाए रिहिसे, जेला देख के ओमन भकवा गे रिहिसे अउ कंफ्यूज हो गे रिहिसे संगवारी हो कि कदे साड़ी लेन अउ कदे नइ लेवन। त संगवारी हो, भैया मन के पास इतना सारा साड़ी के वैरायटी हे, इतना सुंदर सुंदर साड़ी हे अउ एकदम कम से कम रेट में पूरा दुकान भरे हुए संगवारी हो, पूरा चारों तरफ साड़ी ही साड़ी संगवारी हो, जेती देख लो तेती साड़ी हे। तो फाइनली गीता अउ मोर दीदी ला साड़ी पसंद आ चुके हे संगवारी हो, एमन ले डरे हे बहुत सारा साड़ी, बहुत कम रेट में अच्छा चीज दिस भैया मन ह, दिल खुश हो गे। तो संगवारी हो, अब हमन आ गे नीचे, काबर कि मोर दीदी लेना रिहिस अपन बर साड़ी, तो थोड़ा अच्छा वैरायटी के साड़ी देखत हन, काबर कि मोर भांची के छट्ठी हे। तो संगवारी हो, आप मन एक पीस भी लेना चाहो तो एक पीस भी ले सकथो, थोड़ा ऊंचा रेंज के साड़ी यहाँ से। तो संगवारी हो, आप मन